आ जा, तेरी बाट थी। आज की वीडियो में एक इसे कलाकार के बारे में बात करांगे, जिसके गाने में थोड़ी ही अलग सी वाइब देखण नै मिल्या करै। कई ये फ्लो बदल जाया करै और हिप हॉप तै लेकै कमर्शियल, छोरा हिप हॉप कमर्शियल भी हार्ड मिला। सारे ढाल के टेस्ट दिख जा है और साथ में डिस विस भी दिखण नै मिल जा है। मेरा धोरै भेज तेरे रैपरां नै, फिर ना रैपर ना रैपर की जात मिला। नाम है दीप तेरा भाई। इसका कुछ टाइम पहला नो कंपटीशन नाम तै एक गाना आया था, जिसमें टीम ओलगुड़ के कलाकारां पै कई ये शॉट्स देखे गए थे। पूछूं मैं हाल, वो बोला ऑल गुड ब्रो, भीतर में जहर सै ऊपर तै गुड़ ब्रो। और साथ में एक लाइन में मेरा भी जिक्रा था। मेटाफर रेफरेंसेस पल्ले ना पड़ रहे तो ब्रेकडाउन ले रूड हरियाणवी तै। अर इब फेर तै इसकी तरफ तै एक स्टोरी लगाई गई है, जो कि थम देख भी सको हो। इस स्टोरी का निशाना मेनली दो कलाकारां पे लिया गया है, केडी और खासा आला चार। सब तै ऊपर न्यू लिख्या गया है कि बुरा लगे तो लेमिनो, और लेमिनो नाम तै केडी का इब इब गाना आया था। और फिर नीचे न्यू लिख रख्या है कि फर्क है हिप पॉप और हिप हॉप में। लंका तो ट्रक आले की भी लागेगी और यो साफ टारगेट खासा आले चार की तरफ लिया गया है, क्योंकि ट्रक नाम तै खासा आले का गाना आया है। फिर इसके नीचे न्यू लिख रख्या है कि सीनियर जूनियर, बड्डा छोटा, गुरु चेला, सब एक कर देंगे। तो इन बातां तै इसा लाग्गै है जणु इसकी तरफ तै कुछ घणा ए खतरनाक आण आला है, जो कि एक डिस ट्रैक हो सकै है हिप हॉप जोनर का। बाकी दीप तेरा भाई का टाइम्स म्यूजिक हरियाणवी चैनल पर तै 23 अप्रैल नै अड़बादी छोरा नाम तै एक गाना रिलीज होया है, तेरे शहर घुमा लेकर काली गाड़ी छोरा। जिसका रिव्यू थोड़ी देर में करांगे, थोड़ी सी बात और कर ल्यां। तो इस्से चैनल पर तै 24 अप्रैल नै खासा आले चार का ट्रक नाम तै गाना रिलीज होया था और डेढ़ दो महीने पहला केडी का my queen गाना भी इस्से चैनल पर तै रिलीज करया गया था। तो हो सकै है आड़े कुछ बात होई हो, जिनकी वजह तै इन पर डिस आण के चांस बण रहे हो। बाकी एक्चुअल में के सीन है, उसका तो के बेरा लाग्गै है। इब अड़बादी छोरा का रिव्यू करां तो यो एक डुएट सॉन्ग देख्या गया है, जो कि लिख्या है दीप नै और गाया है दीप ओ दुनिया बिगाड़ देवे गुंडियां की इमेज बेबी। और कोमल चौधरी नै। एक्टिंग करी है दीप नै और श्वेता चौहान नै और म्यूजिक है शाइन का। इस गाने में थोड़ा थोड़ा डीजे सॉन्ग का टच दिया गया है और थोड़ा टच दीप का खुद का ही है, जो कि सिर्फ इसी के गाने में सुणन नै मिले है। इस गाने में जो छोरा है वो मेनली थोड़ा बदमाश सा दिखाया गया है और फिर न्यू भी बताया गया है कि वो गुड़गामे का है तो दिल उसका माड़ा कोन्या और छोरी उसकी लाइफ नै लेकै उसतै सवाल बूझी जावै है। ओ दिल के न माड़े छोरी गुड़गामे आले सै। शाइन का म्यूजिक भी टेम्पो पे उछलता चालै है और उछलते वोकल्स में निखार प्रदान करै है। दीप के जो वोकल्स सुने गए हैं वे भी कति खुल के बाहर आ रहे हैं। फिर इसके बाद जो वीडियो में प्रेजेंटेशन देखी गई है, वा भी गाने के हिसाब तै थोड़ी ही डांस और लिपसिंग का कॉम्बो देखी गई है, जो कि गाने में बढ़िया फील घालै है। तो ओवरऑल ऑडियो और वीडियो क्वालिटी के मामले में यो गाना नॉर्मल गाने के मुकाबले थोड़ा हा बढ़िया है। हाँ, इस गाने में मैं एक आधे फ्लो स्विच एक्सपेक्ट करण लाग रहा था, जिस कारण मैं इस गाने नै 10 में तै 9 नंबर दूंगा। और जिस हिसाब तै यो गाना दब सा रहा है, तो उसके मुकाबले यो गाना थोड़े और ज्यादा व्यूज डिजर्व करै है। और उम्मीद है टाइम के साथ साथ इस पै और ज्यादा व्यूज भी देखण नै मिलै। बाकी इतनी बड़ी कंपनी नै और तकड़ी ढाल ग्रो करती होड़ कंपनी नै यो गाना रिलीज करया है, तो लोगां तक पहुंचाण की थोड़ी बहुत तो कोशिश शायद करेगी। बाकी हो सकै है कंपनी फिलहाल और कुछ सोच रही हो, तो उस बारे में इब कुछ ना कह सकते। थारे खातर इस गाने का लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूंगा, जाओ और चेक करो और यो गाना जिसा लाग्गै कमेंट में बता दियो। इस वीडियो में इतना ही था, जल्दी मिलांगे किसे और वीडियो की गेल। इतने राम राम।